छत्तीसगढ़ का प्रयाग कहे जाने वाला राजिम धर्म, अध्यात्म, परंपरा और संस्कृति का संगम है। माघ पूर्णिमा से 15 दिन यानी 8 मार्च महाशिवरात्रि तक अनवरत चलने वाले इस मेले में देश दुनिया के कोनों से हजारों की संख्या में श्रद्धालु और साधु संत महानदी, पैरी नदी और सोढ़ू नदी की संगम में आस्था की डुबकी लगाएंगे। आई जी। का जी? चलो ना जी, राजिम मेला जाएंगे, हैं? वाह, भारी राजिम मेला जाएंगे करत हस। नींदे बर चल कहत हूँ, तेकर बर जांगर नी चलत हे। मोर निपोर नी जाय गा। हाव, हाव, उही चलत महूँ कहत हूँ जकाड़ो, राजिम मेला नी जान, नींदे बर जाथन, भारी कुटकी दिखत हे वो खेत मन में। राजिम मेला नी जाऊंगी नी बोल रही हूँ, नींदे बर नी जाऊंगी बोल रही हूँ, समझे? निपोर असन ले इहाँ दूधी फसल बो बो के कमवा कमवा पूरा जांगर ला टोट डारते हो। मोर सहेली लोग बनेच बोलते थे, धमतरी में बिहाव करके मत जाना कहिके, लेकिन मैं ही नी मानी। अरे जकाड़ो, त जब रबी फसल के साधन हेबे त बोबो नहीं। अउ मोला ते बात आज